ஸ்ரீ குருபியூணமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் ஸ்ரீ லட்சுமி நரசிம்மரின் அவதார நட்சத்திரமான சுவாதி நட்சத்திரம் இன்று மாலை துவங்கி நாளை மாலை வரை உள்ளது ஸ்ரீ லட்சுமி நரசிம்மரை பிரார்த்தித்து நமது அனைத்து வேண்டுதல்களையும் நிறைவேற்றி தரும் ஒரு அற்புதமான ஸ்தோத்திரம் பவிஷ்யோத்திர புராணத்தில் பிரகலாதனால் சொல்லப்பட்ட ஸ்ரீ லட்சுமி நரசிம்ம ஹிருதய ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் நரசிம்மரின் பாதுகாப்பு போன்ற ரக்ஷையான இந்த மந்திரத்தால் ஒருவருக்கு ஏற்படும் கஷ்டங்கள் கவலைகள் கோபம் துஷ்டசக்தி ஏற்படும் ஆபத்துகள் தோஷங்கள் என அனைத்துமே விலகும் பண பிரச்சனைகள் கடன் தொல்லை நீங்கும் இதை விஷ்ணு சரஸ் பாராயணம் செய்வது போல் அநேகம் பேர் பாராயணம் செய்வதுண்டு அதிர்ஷ்டம் உள்ளவர் மட்டுமே இதை முடியும் என்று ஏனெனில் நரசிம்ம பெருமான் இதை சொல்லும் தனது பக்தர்களால் மகிழ்ந்திருக்கும் போது அவர்களது கஷ்டத்தை போக்கி அவர்களுக்கு இவ்வுலகில் நல்ல இன்பமயமான வாழ்வையும் இறுதியில் முக்தியையும் தருகிறார் இதை சொல்லி பலன் பெற்றோர் பலர் நரசிம்ம மந்திரங்கள் அரசன் என்றும் கருட மந்திரம் அறியாமையை அகற்றுகிறது கஷ்ட நேரத்தில் எந்த உதவியும் இல்லாதவர்களுக்கு இதை சொல்வதால் நரசிம்மரின் அருளால் இதுவே உதவியாக அவர்களது கஷ்டம் நீங்க வழிவகுக்கிறது இதை சொல்வதால் காசி மற்றும் ராமேஸ்வரத்தை தரிசித்த பலன் தரும் மேலும் ஆயிரம் அஸ்வமேதம் நூறு வாஜ்பேயும் செய்த பலனையும் இது தரும் என்பது சந்தேகமில்லை அனைத்து வேத பாராயண பலன் மற்றும் மந்திரங்களின் ராஜாவாக உள்ளதால் நாம் எந்த பலனை அடைய விரும்புகிறோமோ அது மந்திரத்தால் கிடைக்கும் தொண்ணூத்தி ஆறு தர்ப்பணங்கள் எனப்படும் சண்ணவதி செய்த பலனையும் இது தரவல்லது இது நமது பல ஜென்ம பாபத்தை கர்ம சுமையை குறைக்க வல்லது முக்திக்கு வழிவகுக்கிறது உங்களுக்கு பல நாளாக முடியாமல் இதை காலை மதியம் மாலை மற்றும் சத்துர்தி திதி சுவாதி நட்சத்திரம் மேலும் குறிப்பாக சனிக்கிழமைகளை சொல்வதால் எல்லா இடங்களிலும் நீங்கள் வெற்றி பெறுவீர்கள் எவன் எதை நினைக்கிறானோ அவன் அதை நிச்சயம் அடைவான் ஒருவரது அனைத்து விருப்பங்களும் பிரார்த்தனைகளும் நிறைவேறும் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்தோட பலஸ்ருத்தி சொல்றது நம்ம லட்சி நரசிம் நரசிம் பிரஹ்லாதிஹி ஸ்ரீலக்ஷ்மி நரசிம் அனுஷ்டு மம பாட்டே விநியோக கரண்யாச ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय अङ्गुष्ठाभ्यां नमः ॐ वज्रणकाय तर्जनीभ्यां नमः ॐ महारूपाय मध्यमाभ्यां नमः ॐ सर्वतोमुखाय अनामिकाभ्यां नमः ॐ भीषणाय कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ वीराय करतलकरपृष्ठाभ्यां नमः हृदयन्यासः ॐ श्रीलक्ष्मीनरसिंहाय हृदयाय नमः ॐ वज्रणकाय शिरसे स्वाहा ॐ महारूपाय शिखाय वषट् ॐ सर्वतोमुखाय कवचाय हों ॐ भीषणाय नेत्रत्रयाय वौषट ॐ वीराय अस्त्राय पट अतध्यानम् ध्यानम् ॐ सत्यं ज्ञानेन्द्रियसुखं निधिमध्यगम् योगारूढं प्रसन्नास्यं नाणाभरणभूषितं महाचक्रं महाविष्णुं त्रिनेत्रं च पिनाकिनं श्वेताकिवासं श्वेताङ्गं सूर्यचन्द्रादिपार्श्वगम् श्रीनृसिंहं सदा ध्यायेत्कोटिसूर्यसमप्रभम् अथ मन्त्रः ॐ नमो भगवते नरसिंहाय देवाय नमः अत हृदयस्तोत्रम् श्रीनृसिंहः परब्रह्म श्रीनृसिंहः परशिवः नृसिंहः परमो विष्णुः नृसिंहः सर्वदेवता नृशब्देनोच्यते जीवसिंहशब्देन च स्वरक तयोरैक्यं श्रुतिप्रोक्तं यः पश्यति स पश्यति नृसिंहदेव जायन्ते लोकास्तावरजङ्गमाः नृसिंहेनैव जीवन्ति नृसिंहे प्रविशन्ति च नृसिंहो विश्वमुत्पाद्य प्रविश्य तदनन्तरं राजभिक्षुस्वरूपेण नृसिंहस्य स्मरन्ति ये नृसिंहात् परमं नास्ति नृसिंहं कुलदैवतं नृसिंहभक्ता ये लोके ते ज्ञानिनमितीरिताः विरक्ता दयया युक्ता सर्वभूतसमीक्षणाः न्यस्तसंसारयोगेन नृसिंहं प्राप्नुवन्ति ते माहात्म्यं यस्य सर्वे अपि वदन्ति निगमागमाः नृसिंहः सर्वजगतां कर्ता भोक्ता न चापरः नृसिंहो जगतां हेतुः बहिर्याय अवलम्बनः मायया वेदितात्मा च सुदर्शनसमक्ष वासुदेवो मयातीतो नारायणसमप्रभ निर्मलो निरहङ्कारो निर्मल्यो यो निरञ्जनः सर्वेषां चापि भूतानां हृदयाम्भोजवासकः अतिश्रेष्ठः सदानन्दो निर्विकारो महामतिः चराचरस्वरूपी चराचरनियामकः सर्वेश्वरः सर्वकर्ता सर्वात्मा सर्वगोचरः नृसिंह एव यः साक्षात् प्रत्यगात्मान संशयः केचिन्मूढा वदन्त्येवम् अवतारमणीश्वरं नृसिंहपरमात्मानं सर्वभूतनिवासिनं तस्य दर्शनमात्रेण सूर्यस्यालोकवद्भवेत् सर्वं नृसिंह वेति सङ्ग्रहात्मा सुदुर्लभः नारसिंहः परं दैवं नारसिंहो जगद्गुरुः नृसिंहेति नृसिंहेति प्रभाते ये पठन्ति च तेषां प्रसन्नो भगवान् मोक्षं सम्यक् प्रयच्छति वमकारेब्यष्चपूता आत्मा वमकारेकप्रबोधित है वमकारोमंत्र राजस्चलोके मोक्ष प्रदायक है नरसिंह भक्ताये लोके निर्बय निर्विकारका क तेशां दर्शन मात्रे न सर्व पापेः प्रमुच्यते सकारोजीव वाची स्यादिकार हकाराकारयोरैक्यम् महावाक्यम् ततो भवेत् ओङ्कारजा प्रेतमुक्तिः काश्यामरणम् तथा नृसिंहस्मरणादेव मुक्तिर्भवति नान्यता तस्मात् सर्वप्रयत्नेन मन्त्रराजमिति ध्रुवं सर्वेषां चापि वेदानां देवतानां तथैव च सर्वेषां चापि शास्त्राणां तात्पर्यं नृहौ करौ श्रीरामतापनीयस्य गोपालस्यापितापिनख नृसिंहतापनीयस्य कलां नार्कतिषोडशीं श्रीमन्मन्त्रमहाराज नृसिंहस्य प्रसादतः श्रीनृसिंहो नमस्तव्यं श्रीनृसिंहः प्रसीद मे नृसिंहो भगवान् माता नृसिंहः पिता मम नृसिंहो मम पुत्रश्च नरकात्रायतेयतः सर्वदेवात्मको यश्च नृसिंहः परिकीर्तितः अश्वमेधसहस्राणि वाजपेयशतानि च काशीरामेश्वरादीनि फलान्यपि निशम्य च यावत् समाप्नोति तावदाप्नोति मन्त्रतः छण्णवत्यश्च करणी यावती तृप्तिरिष्यते पितॄणां तावती प्रीतिः मन्त्रराजस्य जायते अपुत्रस्य गतिर्नास्ति इति स्मृत्या यदीरितं तत्तु लक्ष्मी नृसिंहस्य भक्तिमात्रा सर्वाणि तर्कमीमांसाशास्त्राणि परिहाय वै नृसिंहस्मरणाल्लोके तारकं भवतारकम् अपारभववाराब्धौ भव वाराब्धौ सततं पततां नृणां नृसिंहमन्त्रराजोऽयं नाविको भाष्यते बुधैः यमपाशेन बद्धानां पङ्गुं वैतिष्ठतां नृणां नृसिंहमन्त्रराजोऽयं ऋषयः परिकीर्तितः भव दंश्राणां विवेकगतचेतसाम् नृसिंहमन्त्रराजोऽयम् गारुडो मन्त्र उच्यते अज्ञानतमसाम्रुणां मन्दवद्भ्रान्तचक्षुषां नृसिंहमन्त्रराजोऽयं प्रयासं परिकीर्तितः तापत्रयाग्निदग्धानां छायासंश्रयमिच्छताम् नृसिंहमन्त्रराजश्च भक्तमाण सपञ्जरम् नृसिंहो भास्करो भूत्वा प्रकाशयति मन्दिरं वेदान्तवनमध्यस्था हरिणी मृगयिष्यते नृसिंहनीलमेघस्य सन्दर्शनविशेषतः मयूरा भक्तिमन्तश्च नृत्यन्ति प्रीतिपूर्वकम् अन्यत्र निर्गता वाला मातरं परिलोकय यथा यथा तुष्यन्ते नृसिंहस्यावलोकनात् श्रीमन्नृसिंहपादाब्जं नत्वा रङ्गप्रवेशिता मदीयबुद्धिवणिता नटी नृत्यतिसुन्दरी श्रीमन् नृसिंहपादाब्जमधुपीत्वा मदोन्मतः मदीया बुद्धिमालोक्य मूढा निन्दन्ति माधवम् श्री नृसिंहपादाब्जरेणुं विधिंसोऽयं मनोवश्यं न याति मे श्रीनृसिंहः पितामह्यं माता च नरकेसरी वर्तते ताभुवौ नित्यं रौवहं परियामि वै सत्यं सत्यं पुनः सत्यं नरसिंहशरणं मम अहो भाग्यम् भाग्यं नारसिंहो गतिर्मम श्रीमन् मे हृदये सदा वर्ततां वर्ततां नित्यं दृढभक्तिं प्रयच्छ मे नृसिंहतुष्टो भक्तोऽयं भुक्तिं मुक्तिं प्रयच्छति नृसिंहहृदयं यस्तु पटे नित्यं समाखितः नृसिंहत्वं समाप्नोति नृसिंहः संप्रसीदति त्रिसन्ध्यं यः पटे नित्यं मन्दवारे विशेषतः राजद्वारे सभास्थाने सर्वत्र विजयी भवेत् यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम् इहलोके शुभान् कामान् परत्र च पराङ्गितम् इति भविष्योत्तरपुराणे प्रह्लादकथितं श्रीलक्ष्मीनरसिंहहृदयस्तोत्रम् सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्